सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कोरोना लगतरिये पकड़ रहल हे अपन रफ्तार। अपन राज्य बिहार में कल भेटायल 2174 केस। 18 अप्रैल तक स्कूल, कॉलेज, कोचिंग संस्थान बंद। रात के 7 बजे के बाद न खुलल रहत दुकान दौरी। पश्चिम बंगाल में चौथा चरण के चुनाव आज हो रहल हे। काला जादू आउ जबरन धर्मांतरण के याचिका पर सुनवाई करे से सुप्रीम कोर्ट कैलक इनकार। लॉकडाउन के डर से मजूर सभे कर रहलन हे पलायन। उत्तर प्रदेश के शामली में 3 गो बुजुर्ग महिला के कोरोना वैक्सीन के जगह पर गलती से एंटी रेबीज के टीका लगा देवल गेल। 70 वर्षीय महिला सरोज के हालत बिगड़ल। मायावती राज्य में लखनऊ और नोएडा में बनावल गेल स्मारक घोटाला में 4 गो अफसर के गिरफ्तार कर लेवल गेल हे। 20 अप्रैल से 15 जुलाई तक बिहार में समर्थन मूल्य पर खरीदल जाए गेहूं। 12 लाख के गांजा के साथे 12 चट्टी से 2 गो तस्कर के गिरफ्तार करल गेल हे। मधेपुरा में फाइनेंस कंपनी से 6.79 लाख के लूट हो गया। नवादा में 1 करोड़ रुपया के नकली सिगरेट बरामद कैल गेल। कश्मीर घाटी में सुरक्षा बल बुरहान के ममेरा भाई समेत 7 गो आतंकी के ढेर कर देलक। ब्रिटेन के महारानी एलिजाबेथ द्वितीय के पति प्रिंस फिलिप्स के 99 बच्छर के उम्र में हो गए निधन। भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जतौलन है शोक। भारतीय जल क्षेत्र में बिना इजाजत के घुसल अमेरिकी जहाज। पाकिस्तानी सांसद के स्पीकर के विमान अफगानिस्तान में न उतरे देवल गेल। कोविड-19 के देखई ब्रिटेन में 1 बच्छर लेल शुल्क मुक्त वीजा के कैलक विस्तार। पाकिस्तान सरकार हिंदू मंदिर के पुनर्निर्माण लेल 3.48 करोड़ निर्गत कैलका है। गया जी में अधिवक्ता सभे कैलन वर्चुअल कोर्ट के बहिष्कार। टेकारी अंदर किला के प्रांगण में 2 गो हाफिज शहवाज आलम आउ अफसर अंसारी के सिर पर बांधल गेल दस्तार। प्रोजेक्ट कन्या इंटर विद्यालय शेरघाटी के खाता से साइबर चोर सभे उड़ैलन 2 लाख रुपया। कोच उतरैन पाली के तालाब खोदाई में भेटायल लक्ष्मी, विष्णु आउ गणेश के पत्थल के मूर्ति। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के पहिलका मैच में आरसीबी मुंबई इंडियंस के 2 विकेट से हरा देलक। आरसीबी के हर्षल पटेल झटकलन 5 विकेट। ओलंपिक से पहले कोरोना से निपटे के उपाय करत जापान। दिल्ली में आयोजित अश्व प्रदर्शन में ओटीए गया के शानदार प्रदर्शन। 1 स्वर्ण आउ 4 गो रजत पदक जीतलन ओटीए के अश्वरोही। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में 1-2 दिन आंधी, पानी, ओला के साथे बिजली भी गिर सका है। मौसम में गर्माहट आ रहा है। मौसम के मार से बचथिन, साथे साथे कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहर से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। जब उम्र 45 बच्छर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। कोरोना के वैक्सीन जगह जगह पर उपलब्ध है और एकदम से मुफ्त है। चली चली एक बार फिर से अपने सभी के भोलेटन काका के राम राम।